का हो, कइसे हंसत हे? साला बिहाव में थोड़े के। मोला तो कुछु नइ आय। चप्पल सुना दे। आयो रे माँ। साले हागे घोल खूंद के मोर मुंह सुंघाथस बे। हाँ, अबे, मतलब भाई हागे होय कि चप्पल सुंघात रहे बे। काबर इसने पागल असन हंसथस रे? अइसने भी तो लोग कोई भी भैया कदी। अरे वइसे नइ होय रे भाई, पुष्पराज के अतना सुपर वीडियो वायरल हो गे कि पूरा सब्बो आदमी देखत यार। का वीडियो यार, एक नंबर। पूरा मैं वीडियो देख देख के पूरा लोटपोट हो गेंव मैं। हैं? माँ कसम, सही में कहाथस रे? देखा भाई, मोला देखन दे पहिली। देखा, देखा। ओ। देखे ना, देखे ना, देखे ना। भैरा काका? ए, ए बाबा! अरे, भैरा काका! भैरा काका! भैरा काका देख के एक बार बइहा गे रिहिस, एला दिखाना नहीं। भइगे बे, नहीं देखन। अबे, अबे, रहन दे, रहन दे, रहन दे। भैरा काका लगा। नहीं बे, नहीं। भैरा काका लगा, भैरा काका। नहीं। ए, भैरा काका नहीं देखन, जिंदाबाद। नहीं। भैरा नहीं देखन। काका, अबे, नहीं देखन यार, तैं तो। देखा भाई, भैरा भाग बे, भाग। देखा भाई, वाह, वाह। भाग दे। भैरा काका के वीडियो देखाबे तहन भैरा काका के भूत धर लेथे। हाँ? ये पुष्पराज का गजब के आदमी हे यार, कुछ भी हो जाए लेकिन झुकते नहीं है, झुकबे नहीं करे भाई। क्या? भूकत नहीं है? ए मोर तो कुकुर उकुर कोनो नहीं है रे। कोन भूकी? ये साला फेर भैरा काका के भूत धर लिस रे। वो देखे ना, अब बन गेस ना भैरा काका, ओकरे से दिन तो कहत रहेंव कि एकर वीडियो मत देख, मत देख। हैं? ले गेस, ले गे? हाँ? मैं काला ले गेंव बेटा? मैं कछु नहीं ले गेंव, चोरा समझथस? अरे नहीं ले गेंव रे, देख रे, देख, देख। देखे? निपोरवा कतर के, ले गे, ले गे कहत। ओम फो। कछु नहीं ले गेंव रे। तोला ले गे वे के बारे में नहीं कहत हंव रे भाई। साला भैरा काका के भूत धर लिस ना, धर बेटा कांदा ला। कांदा? कति में कांदा खेदस रे? हैं? अरे, कति में कांदा खेदस रे? अरे, तू तो फंसवे तो भाग जाही बे। फांदा वांदा नहीं केहेंव रे भाई, धर बेटा कांदा ल केहेंव मोर भाई। देख बे, निपोरवा गतर के, मोला बाई बाई मत कह, ये मोरे बाई नहीं आहे तो साला मैं तोर बाई बन जाहूं। निपोरवा गतर के। साले मोर बात ला नहीं समझत ते, मार साले मार। हैं? तैं कहाथस तइसने करंव? हैं? हाँ, करहूं बेटा, करहूं, बोल, आय, बोल। ओहो। ओहो। बइठे कहिस ना बेटा, बइठ गेंव। एती आ बे, एती आ। का, का करवाथे निपोर के? ओ करो रे, ले। साला अपने गलत कथा अपने माथे साला। साले। हैं? बहू निकल गे? काकर बहू निकल गे रे? बैठ भाई, तैं बैठ यार। काकर हे रे? बैठ, बैठ, बैठ। काकर बहू निकल गे, नहीं बोल रहा? लाहू निकल गे। ये दादा। हाँ, ले, ठीक हो जी, ठीक हो जी। अरे, मैं पुष्पराज के बारे में बात करत रहेंव यार। तैं भैरा काका के वीडियो देख के तैं भैरा काका बन गेस। बने का सवाल, मैं तो हूँ भैरा काका। अरे, पुष्पराज कोन हे बे? पुष्पराज ला नहीं जानस? वो चंदन के लकड़ी ल काट के चुटकी में बेच देथे। हैं? लंदन के लड़की मन ला काट के मटकी में बेच देथे? त हरामी साला ह, मोर आगू मिलो ला, तब बताहूँ साला कोन पुष्पराज हे ते। साला निर्दयी हे। अबे वो पुष्पराज हे वो, काखरो सामने नहीं झुके, किसी के सामने नहीं झुके वो। साला कोन पुष्पराज हे ना, मैं झुकाहूँ ओला। मैं झुकाहूँ, मोर सामने भैरा काका के देखे साला, मोर सामने कहाँ बला पुष्पराज? नहीं झुकेगा। कहाँ हे? कहाँ हे पुष्पराज? का बोलत हे? पुष्पराज को बोलते हैं का? का बोलते हैं? यही पुष्पराज है? पुष्पराज में नहीं हो, ऊपर है बे। हैं? ऊपर में? कहाँ है? अब तो तोर खैर नहीं है बेटा। हैं? पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला। भले गिर के मर जाएगा साला। अबे भैरा, तू क्या बोल रहा था रे मेरे बारे में? मैं सब सुन रहा था। हैं? भूंज रहा था? अबे, वहाँ पेड़ में चढ़े का भूंजत हस बे? साले चिरई ला छपके हस का? बे, कब के भूंजबे, साला जर जुरा जबे। ये साले बोल रहा है मेरा साला। ओफो। अबे, भूंज रहा था नहीं बोला, सुन रहा था, सुन रहा था बोला। सुन रहा था? सुन का करे बे? चुप, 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 चुप। साला डंडा में टंगिया दिहूँ तोला। मैं डर रहा था। ए, उतर बे। अबे पुष्पा, उतर साले। नीचे मैं बताहूँ तो साला मोटा डरवा मत। मोटा डरवा थोड़ा रे। टंगिया दिही बे। बोल टंगिया ही हो। अब उतर बे। क्या रे, मुझे एड़ा समझ के पेड़ा खा रहा क्या? हाँ? ए, का पुष्पराज रे? साला लेड़ा मेड़ा के बारे में बात करथे। अबे एक बार उतर तो रे पुष्पराज, तोर ऐसे तैसे नहीं करहूँ साला, महूँ भैरा कका नहीं होते। पुष्पा, पुष्पराज, मैं उतरेगा नहीं साला। हाँ? कैसे नहीं उतरबे ते? मैं उतारहूँ तोला। साला, चुप बे। साला कैसे नहीं उतारबे ते? अबे, ए भैरा, चल, चल रे। ओ तेरी बहन की लग गई। साला, तू मेरे को गिराया, छोड़ेगा नहीं मैं, काट डालूंगा। मार डालूंगा। अरे हिमांशु, देख तो साला कतका कन पैसा धरे हे रे, बराबर बांट बे साले ला। मार डालूंगा करत हे। साले। अबे बांट डालूं नहीं कहाथे, काट डालूं कहा, काट डालूं कहाथे। काट डालूं कहाथे? साला कतक हिम्मत, हैं? काट डालूं कहाथे, आज तो फैसला होही। अरे हिमांशु, आज दोनों झन के फैसला हो जाए कि पुष्पा राज ज्यादा ताकतवर है कि भैरा कका। मैं भी तेरे जैसे अल्लू खल्लू से डरेगा नहीं रे। हो जाए रे साला, कुछ भी हो जाए, लेकिन मैं झुकेगा नहीं साला। चलो देखते हैं। ये पथरा देखत हो, एकर वजन ना 4-5 हजार ग्राम के होही। ये अलवा जलवा पथरा नहीं होय। ये थोर के हथौड़ी हरे, जे पथरा ला उठे, जे पथरा ला उठा के ऐसे ऐसे कर दिही ना, वही विजेता कहलाही। एला, एला तो सोझे उठा दूँ नहीं बोरा कतर के। लाता मार। अरे बेटा, कांदा ला, कैसे लागी? एक बेटा, बस उठा थोड़ा सा। मैं जीत गया बेटा। पुष्पराज, ए दम तोड़ में। चल पुष्पराज, अब ते उठा। कतक बलवान ते दम देखा तो ले तो। हैं? हाँ ना, देखा ना, देखा ना। पुष्पा, पुष्पराज, झुकेगा नहीं साला। ते नहीं उठाबे का तोर बाबू आप उठाही? अउ का ते हार गेस रे भाई। मैं जीत गया, भैरा कका जीत गया। पुष्पा, पुष्पराज, लेकिन पत्थर को उठाएगा साला। अरे, शिवल्ली। एक, दो, तीन। कैसे बेटा, ते झुकव नहीं कहत रहेस ना? पुष्पा, पुष्पराज, झुकेगा नहीं साला, लेकिन सुतेगा जरूर। कैसे? जीत गया ना अपुन? रन। एमा तो तुमन दोनों के दोनों जीत गे। एमे ठे ड्रा हो गे। अब अगला प्रतियोगिता है दौड़ के। जे दौड़ में जीतिस, वही विजेता कहलाई। हाँ, हाँ, मैं रेस जीतने के लिए तैयार हूँ। पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला। चला रे पुष्पा। रन। हाँ, अब ये दूसरा प्रतियोगिता दौड़ के यहाँ से शुरू होथे। वो गाड़ी दिखत हे ना, वो जगह सबसे कम समय पहुँची, वही विजेता कहलाही। समझ में आइस ना? रुक, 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 रुक। तुमन ला दोनों झन ला एक साथ नहीं जाना है। तुमन दोनों कोई संघरा जाहू, मारपीट हो जाहू। तेकर ले अच्छा तुमन एक एक करके जावा, मैं मोबाइल में टाइमिंग देखत हूँ। पहले पुष्पा राज ला जान दे। का? पुष्पा आज जाही? हाँ? मैं कब काली जाहूँ? और गदर के हो? हम नहीं डरन ऐसे में। हम बिना खाए पी नहीं है, भूख लागत है। ऐसे दौड़ावत रही, बोरवा गदर के हो। हम नहीं खेलन साला ला। अरे दादा, पहली पुष्पा राज ला दौड़न दे, तहां ते दौड़ लेबे। ता इसलिए नहीं कहा, नहीं पोर के। जा दौड़ रे पुष्पा। ले पुष्पा, अब ते जा। अब तो टाइम शुरू होवत है, अब। पुष्पा, पुष्पराज, जीतेगा तो मैं। पहले कर। Run. No, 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 no. Pushpa, झुकेगा नहीं साला। ए, पहुंच गया रे मैं। अब भैरव को भेजो आप। पुष्पा राज तो पहुंच गए, अब चल कका ते भाग। हैं? मैं भागूं? अरे मैं तो कुछ खाए पिए नहीं हूँ रे। अरे का के साला लोग निकल। अगा, वो आगे निकाल तो भागे का तू, दौड़ा, दौड़ा, वो दौड़ा थे, हाँ, बारी बारी आ जा। अरे काका, ते फेर कैसे आ गए? अरे मैं जाना थोड़ी बोरवा। के मिनट बाचे टाइम, चला देखे बर आए हूँ। ये जाने तो पुष्पा जीत ही जा, दौड़। अरे पुष्पा नहीं जीतन ते मिठा जीत होते। दौड़, दौड़। पागल है, पागल। ठीक, ठीक, ठीक। बढ़िया करे, बढ़िया करे, बहुत जल्दी। क्या रे बांगड़ू, कौन जीता रेस रे? मैं जीता ना? तो जल्दी बता रे। अरे निपोरवा, देख तो रे, देख तो मोबाइल ला। मैं जीते हूँ पहली, देख। देख ना रे। कैसे? पुष्पा राज ना तो कभी झुकता है और न ही कभी हारता है। Run. का पता भाई, कौन जीती तेला। आधा बीच में मोर मोबाइल स्विच ऑफ हो गई। का कहे? मोबाइल बंद हो गई रे से? अरे पुष्पा, मार तो एला रे, साले ला, मार। अबे, क्या पुष्पा राज को हुतिया समझा है क्या बे? दूं क्या तेरे को? पड़ेगा साले, तुम मारो रे इसको रे। साला मोर के चक्कर लास में। नहीं तो भैरा काका कमजोर है, ना पुष्पा, दोनों दोनों अपन जगह में पूरा पूरा हिट है। अरे पुष्पा, ये पूरा पुष्पा तैयार है। वो बैठे पूरा साले। अरे जल्दी आ रे पुष्पा। वो साला नहीं बता रे। अरे निपोरवा पुष्पा आ ना रे। अबे। अब पकड़े इसने पोरवा का तड़का। हाँ? ते भैरा काका नी होस, ते भैरा काका नी होस रे भाई। हाँ? ते नोकेश हरस, नोकेश, नोकेश मोर दोस्त। No, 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 no. कैसे बेटा, बहुत ठीक है ना? हाँ, ये फिर भैरा काका बन के रहे हो का रे? कब है? भैरा काका बन गे रहे। ते पुष्पा राज कहाँ लिस रे? साले पुष्पा राज के हमन पिक्चर मोबाइल में देखत रहे, तो दोनों के नशा चढ़ गए। फालतू जंगल भर साला पुष्पा पुष्पा की चिल्लात भाग। भाई, पुष्पा राज भैरा काका का नशा तो पूरा देश भर ला छा है, तो मैं का चीज हूँ? चल बे चल, जो हो गया सो हो गया, आज के बाद।